राम सा, जय बाबा री सा। टीपणो मारवाड़ रो चैनल माथे आप सगळा रो घणो न घणो स्वागत है सा। म्हारो नाम है धनराज गर्ग और मैं लेन आयो हूँ आज आपरे वास्ते भादवा महीना री चौथ यानी बहुला चौथ री आ कहानी आपने सुनाने जा रियो हूँ सा। सबऊं पहली तो भादवा महीना री बड़ी तीज और भादवा महीना री चौथ माता रो एकासना री और व्रत री आप सगळा ने घणी घणी लाख लाख बधाई होवे सा। तो आज आपने मैं कहानी सुनाऊं। कहानी इण प्रकार हूँ है। एक सेठ जी हा जका रे एक बेटो और एक बींदणी हा सा। बेटो और बीरे बींदणी, बींदणी बहुत ही समझदार ही, संस्कारवान ही, बहुत ही ध्यान रखने वाली लुगाई ही। पण वो बेटो है जको की नी कमावतो, क्यों के सेठ जी कने पया टका री तो कोई कमी ही कोनी। और बडेरा री घणी पुण्याई ही, धन घणो ही हो, बीरूं आपरो काम चल जातो। और सेठ जी रे बेटा रे काई लेवणो देवणो, इण वाते वो की कमाई करतो कोनी। तो इण प्रकार हूँ बा बींदणी जदी खाणो वाणो बणाए और फिर बाद में बारे ज्यूं ही कचरो नेकने जावती तो पड़ोसी लुगायां बेने पूछती के भाई बींदणी सा, आज काई खाणो जीमन आया हो? जण बा केवती के ठंडी बासी टुकड़ा खान आया हां। यूं करता करता वो हउकार रो सेठ जी रो बेटो हो, आ बात हुण ली। तो वो आइन आपरी माँ ने आइन कियो, भाई माँ, थू है जको बींदणी ने रोजीना गरम गरम रोटियां जिमावे और बढ़िया बढ़िया खाणो जिमावे, और आ बींदणी है जको बारे जान लुगायां ने आ केवे के म्हाने तो ठंडी और बासी टुकड़ा खान मनाओ ज्यूं पेट भरा, आ काई बात है? तो के आज है जको ध्यान राखो। तो दूसरे दिन बा ज्यूं ही भळे है जको खाणो वाणो जीम और ज्यूं ही बारे जावे तो लाल पाड़े बेरी माँ और बेरो बेटो ऊभ जावे। और ज्यूं ही बा पड़ोसियां पूछे के भाई आज काई बींदणी सा खाणो वाणो काई जीमियो? के भाई बीरे तो बा ईज बात है के भाई ठंडी बासी टुकड़ा रोटी जीमन आया। तो ज्यूं ही बा पाछी घरे आई तो बीरो पति धणी बिन कियो, भाई रोजीना जको म्हारी माँ थने खाणो गरम गरम जिमावे और आज ही खीर खांड रो भोजन बणायो और थू बारे जान के ठंडा टुकड़ा जीमन आई हूँ, आ काई बात है? तो बा बींदणी सा केवे कि बेटा जी, पतिदेव, थां जको आ कमाई है, थाणी कमाई नी है। कमाई बडेरा री कमाई है, हात पीढ़ी रो धन है। हाँ, थां खाली खावो और यूं समुद्र में भी होळळ होळळ लोटो पाणी रो आपां बारे काढां तो होळळ होळळ समुद्र हूँ पाणी भी कम वे जाया करे। तो थां जको धन हो किताक दिन रही, थाणी खुद री कमाई काई है, इण वास्ते आ ठंडी कमाई है, इण वास्ते मैं आ बात कहूँ। तो बेटा ने थोड़ी हमझ आई, कियो भाई यूं है के माँ, अबे आज हूँ मैं ही है जको बारे विदेश कमावण ने जाई रियो हूँ और मैं परदेश जाऊँ हूँ। तो के भाई ठीक है भाई जा। तो अबे बीरी जको धर्मपत्नी लुगाई, बा बीरो एक ही नेम हो, धार्मिक ही, तो बा चौथ माता रो 12 ही महीना री चौथ रो एकासनो करती। यूं करता करता बीरो पतिदेव बारे गियो और चौथ माता री कृपा हुई और बारे खूब सारी कमाई करी, खूब रुपया टका भेळा करिया और 12 महीना 2 साल हैगा। अने बीरी लुगाई है जको एकासना करे, व्रत करे, पूजा करे और अबे जको बीने याद आई कि भाई अपनो पतिदेव है जको अबे घरे आणो चाहिजे, किताक रुपया, खासाक रुपया भी कमाई लेवे और पति ने घर बुलाणो चाहिजे। तो अबे और की कोनी, चौथ माता ने प्रार्थना करी, हे चौथ माता, थामे सत वे तो म्हारे पतिदेव ने अबे जको पाछो घरे बुलाणो। तो पतिदेव उठे विदेश में दिन भर काम कर, रात रा आपरे आराम करे तो नींद आयगी। नींद रे में हपना में चौथ माता आई और चौथ माता कियो, बेटा, थू आज को थारे घरे जा और थने थारी लुगाई, थारी माँ, थारा बाप थने घरे बुलावे और थने जाणो पड़ी। तो वो सेठ जी रो बेटो केवे सा, हे चौथ माता, मैं कीकर जाऊं, म्हारे अठे खूब सारो इत्तो मैं जको बोपार फैलाय लियो, अब ई बोपार ने कीकर हमेटान कीकर मैं घरे जाऊं? तो चौथ माता कियो, देख, काले सुबह तू यूं करजे, दुकान रे माथे एक बढ़िया म्हारो चौथ माता रो नाम रो और विनायक जी रे नाम रो एक दियो जोत दीजे और विनायक जी रो और चौथ माता रो नाम ले और थारो व्यापार हरू करजे। दिन भर में थारे जो भी उधारी है बा उधारी हो जावेला और थारा दुकान में जको भी माल है, सामान है, वो सब बिक जावेला। इण वास्ते काले शाम रा थारो जो व्यापार ने हवट और पछे तू थारे घरे जा सके। तो दूजे दिन वो उठ्यो है और हिनान हंपाड़ा कर चौथ माता रे दियो जोय और विनायक जी महाराज ने प्रणाम कर और बीरे बाद में जको व्यापार हरू करियो। तो चौथ माता री कृपा हुई जो बीरे दुकान माथे उण दिन बहुत ही ज्यादा गिराक आया और वो पूरो ही जितो ही बीरो सामान हो, वो सामान शाम तक सब है जको बिक गो और उधारी आला सब जको रिप्या मते ही ला लान दुकान माथे दिया। यूं करन शाम रा बीरो सब काम है जको व्यापार है जको पूरो हेगो। अबे बठूं बे रियो के भाई अबे है जको मैं पाछो मारे गांव जाऊं और मारे घरां ने जको 2-3 साल हेगा मैं मिलनो पड़ी। तो अबे वो रास्ता में पहली गाड़ी घोड़ा रा साधन हा कोनी, पैदल ही आवता जावता और धनमाल री गांठड़ी ऊंचायोड़ी और आप पाछो घरां नी बे रियो। तो रास्ता में आवतो आवतो अबे एक कांकड़ आई, कांकड़ में एक रूंखड़ो, रूंखड़ा रे हेठे वो जाय और ज्यों ही वो नींद में हूतो कि अबे आपां जको नींद ले लां और नींद उठिया पछे आपां गांव हालां। तो ज्यों ही वो नींद हूँ हूतो और जोग एड़ो हुयो के बठे कईं है एक हांप हो जको एक बाथ ही कठे हिलकतो बी हांप बीरी नींद खुली, सांप है जको सिसकारतोड़ो यूं मतलब फूंफाड़ करतोड़ो और बी बाथ रे में जावे। एकदम उठ्यो, कियो रे कईं बात है, कुण कईं है, सिसकार कुण करे, फूंकार कुण करे? तो देखे तो वो हांप है जको बी बाथ रे में ज्यूं ज्यूं मतलब घुसणा री कोशिश करे। तो आप कने एक गोचो, गोचा हूँ ले और बी सांप ने जको यूं आगो फेंक्यो कि भाई वो बळ जाई फालतू ही। तो ज्यूं ही वो सांप है जको आगो पड़ियो अन के जको बी सांप है जको वो हांप कियो भाई इने, सेठ जी रे लड़का ने के थू मैं जको मारो है जको ओ मारी जूणी खत्म करतो अन थू है जको बिचे मारे आडो फिरियो, इने वास्ते थने मैं अबे खाऊं। अरे सेठ जी रो बेटो कियो, यूं कईं करो भगवान, मैं तो थाने बचावण री कोशिश करी, थां आग में जावता, मैं कियो फालतू ही बळ जाई, इण वास्ते मैं थाने बचाया, अन थां को मैं थाने खाऊं। के नहीं भाई, मारी जूणी पूरी करतो अन बा टेम तू चुकाई दी, इण वास्ते अबे मने थाने डसनो पड़ी। तो अबे देखो, हे नागराज, मने आज मैं 2-3 बरां हूँ मारे पाछो घरे जावणो, मारा माँ बाप मारो इंतजार करे, मारी लुगाई मारो इंतजार करे। थां यूं करजो, काले शाम रा, काले रात रा आ जाइजो, ताकि मैं आज मारे घरां हूँ मिल लेऊं, पछे थां भले थाणा आराम, थाणो जको भी काम करणो है वो काम कर लीजो। तो अबे आप घरे जावे है, घरां हैंग राजी विया, खुशी विया, कियो देखो मारा बेटा बारे विदेश गयो है, कमान धन माल लायो है, पण वो थोड़ो उमनो दुमनो। अबे वे लड़का री जको अबे री धर्म पत्नी बा बीने कियो रे भाई कईं यो थां उमना दुमना की करो, हामी घरे आया जण थाने राजी रहणो चाहिए। के राजी कईं रहूं, मैं रास्ता में आवतो, ई मारी बात वी, एक हांप हो जको बाथ रे में यूं पड़ना री कोशिश करतो और मैं बीने बचायो। और वो हांप केवे कि मैं जो काले थाने शाम रा आऊं और थाने डसूंला। इने वास्ते कियो थां चिंता ही मत करो और मारे चौथ माता री कृपा है, थाणो बाल ही बांको नी कर सके वो नागराज। अबे दूजे दिन आतना आपरा खाणो हाणा जीम और आप उठे महलां में पोढ़िया है और पोढ़िया तो बीने नींद केणी आवे। तो बीरी लुगाई है जो बहुत धार्मिक ही और बहुत ही समझदार लुगाई ही, इण वास्ते बा काई करियो, सात पगोतिया है, सात पगोतिया में पहली पगोतिया रे माथे एक दूध रो कटोरो है जको भरन मेल दियो के ज्यों ही हांप आई तो पहली दूध पीवी तो की बीरो गुस्सो कम रही। दूजोड़े पगोतिया रे माथे एकदम कंवली कंवली एकदम रेत बिछाई दी के भाई बीरे जको मोरां रे मतलब बीरे पेट रे लागे नी जूं इर वास्ते बीने कंवली कंवली धूड़ बिछाई दी। और तीजोड़ा पगोतिया रे माथे खूब सारा फूल, सुगंधा वाला फूल बरसाई दिया, कियो भाई आज तो फूल बरस्योड़ा वेई, जणे जको बीरो गुस्सो कीं कीं ठंडो वेई। चौथा रे माथे अंतर छिड़क दियो, यूं करता करता पांचों माथे मिठाई रख दी और हातों ही पगोतिया माथे कीं कीं है जको नागराज वास्ते स्वागत करने वास्ते कीं कीं सामान वो रख दियो और अबे ऊपरे जान महलां में सोईगा है। और अबे ज्यूं ही वो नागराज आपरे वचनां रे बांधियोड़ो, अबे वो रात रा जको ज्यूं ही आयो, पहलो पगोतिया माथे चढ़न ढूको तो दूध रो कटोरो। तो आप पेट भरन दूध पियो है। दूजोड़ा कटोरा माथे कंवळी कंवळी रूत, ठेठ तक कांकरा चुभता, अठे कियो वास्तव में कंवळी कंवळी तो एकदम रेत आई है। ओ भी काम तो सही करियो है। तीजोड़ा पगोतिया माथे कठई अंतर, कठई मिठाई, कठई फूल बरसायोड़ा, यूं करन बा सात पगोतिया माथे चढ़ियो, तो सांप रो गुस्सो तो धीरे धीरे एकदम कम पड़गो। अबे कियो भाई सांप कियो मैं ही बचना रो बांधेड़ो हूँ, मने बीने डसणो तो पड़ी। और ज्यूं ही वो जको ऊपरे जाए और बीने डसण ढूको, सेठ जी रे लड़का ने के चौथ माता री है जको विनायक जी री और तलवार और ढाल दोनों है जो बीरे माथे है जको बे एकदम आइन पड़िया। विनायक जी महाराज और चौथ माता री कृपा हुई जो सांप रा सात टुकड़ा कर दिया। अबे हात टुकड़ा करियोड़ा अन सांप रे है जको वो लोही है जको ए तो दोनों नींद में हूता अन लोही नीचे पगोतिया तक नीचे ढलतो ढलतो ठेठ बारे आईगो। ए रात रा आराम हूता, नींद आयगी। सुबह सेठ जी और सेठानी उठिया, कियो कांई बात है, आज बेटो और बींदणी दोनों उठिया कोनी, आज कांई बात होगी? तो ज्यूं ही बी कमरा रे बाहर पाड़ देखे तो बाहर ठेठ तक खून बिखरेड़ो। के बा सेठानी एकदम कुल्लाट करियो रा, देखो म्हारे जको बींदणी, आज म्हारो बेटो दो-तीन बारां घरे आयो और आज है जको म्हारे बींदणी जको बेटा ने खत्म कर दियो। अबे ज्यूं ही है जको आइन अबे बेटो ने बींदणी जको एकदम जागा बा कुल्लाटा रे कारणों के एकदम कियो रे भाई, कांई माँ, कांई हुयो, म्हां तो एकदम सही हां, हावता सलामत हां। कियो भाई जणा ओ कांई बात है, ओ खून कठूं आयो? के ओ मैं काले कांकणो आवतो, थाने कियो कोनी, और म्हारे जको सांप ने मैं जलतोड़ी अग्नि रे मांयने हूँ बाळे काढ़ियो, और ओ मैं कियो बळ जाई इण वास्ते सांप नागराज कियो म्हारी जूणी मैं मुक्त वेणी चावतो, थूं मने जको बचायो क्यों? इण वास्ते मैं थाने डसूं। जण मैं काले वादो करियो भाई, आज मने म्हारा माँ बाप हूँ, म्हारी लुगाई हूँ मने मिल दो, और काले थां थाणो काम आयन कर लीजो। इण वास्ते सांप आयो है, और थाणी बींदणी है जको चौथ माता रो एकासनो करे, व्रत करे, और 12 ही मास चौथ माता रो एकासनो करे, तो विनायक जी महाराज और चौथ माता री कृपा वी, जकाणो आपणो आज बैरी दुश्मी मरगो है। तो अबे तो बा हऊ है जो कियो के बींदणी है जको झूठ बोले, आ कणाक व्रत करे, मैं तो इने नी देखूं, मैं रोजीना चार रोटियां देवती और आ रोटी है जको कांई ठा की करती, जीमती, कांई करती, कीकर एकासनो करियो। तो बा बींदणी केवे, देखो माजीसा, मैं एक रोटी है जको गाय ने खवाड़ती और एक मेत्राणी ने देवती, एक मैं जमीन में गाड़ देती और एक है जको शाम रा मैं चंद्रमा ने अर्घ दे अन बाद में मैं जीमती। तो अबे भाई विश्वास नी है तो बुलाओ गाय माता ने। अबे ज्यूं ही मैं जको गाय माता ने बुलायो तो गाय माता हंसण ढूकी, तो ज्यूं ही बा हंसण ढूकी तो बेने है जको गाय माता रे मुंडा हूँ फूल बरसण ढूका। कियो गाय माता हंसी जण कियो हाँ बात तो सही है। बीरे बाद में मेत्राणी ने पूछ्यो, भाई थने? के हाँ, एक रोटी तो मने है जको थाणी बींदणी सा रोजीना देवती। पर कियो भाई, वा जमीन कठे, तू रोटी गाड़ती जगते, वा ज्यूं ही जमीन वा खोदे, तो विनायक जी महाराज और चौथ माता री कृपा हूँ बठे बे सब रोटी रा जको रोटियां ही बे सब होना रा चक्रा बणगी। तो पूरा मतलब धन माल खूब लिछमी और बेने ज्यादा मिलगी। तो इण प्रकार कियो देख लो माजीसा, मैं तो आ रोटियां अठे घाली और विनायक जी महाराज और चौथ माता री कृपा हूँ आज जको होना रा चक्रा बण गया है। तो इण प्रकार हूँ जको बे खूब खुश हुया और बेने बेटो, बींदणी और हेठ हेठाणी और गांव में पूरा में नगर में ढिंढोरो पिटाई दियो, ढोल बजाय कियो भाई देखो गाजा बाजा हूँ आज रे बाद में हर कोई चौथ माता रो व्रत करणो है और विनायक जी री बात हुणनी है, चौथ माता री बात हुणनी है। और ज्यूं सकल संसार विनायक जी महाराज और चौथ माता बी बींदणी ने तूठा, ज्यूं आपां सकल संसार ने तूठजो। बोलो विनायक जी महाराज की जय हो, बोलो चौथ माता की जय हो सा।